मुख्यमंत्री भूपेश बघेल प्रदेशवासी मन ल दिहिस छत्तीसगढ़ी राजभाषा दिवस के बधाई। सीएम कहिस, छत्तीसगढ़ी भाखा हमर पुरखौती आय, अही हमर अभिमान हे। भाटापारा म राजभाषा दिवस के दिन छत्तीसगढ़िया क्रांति सेना करिस सीएम के पुतला दहन। प्रदेश म गुजराती भाषा पढ़ाए जाए के क्रांति सेना द्वारा करे गइस विरोध। राजधानी के तेलीबांधा मिनोचा पेट्रोल पंप के आगू आधा रात के होइस बड़का सड़क हादसा। तेज रफ्तार कार ह तीन बाइक सवार ल मारिस टक्कर। हादसा म एक युवती के मौका म ही होइस मौत, पांच लोगन होइन गंभीर रूप ले घायल। दंतेवाड़ा जिला के किरंदुल विशाखापट्टनम रेल मार्ग म नक्सली मन बीते रात पटरी ल उखाड़ दिहिस, जेकर ले एक मालगाड़ी के तीन इंजन अउ 18 डब्बा पटरी ले उतर गए हे। हालांकि हादसा म कोनो हताहत होए के खबर नइ मिले हे। कोरबा जिला के एसईसीएल बांकीमोंगरा कोल परियोजना म जमीन के नीचे काम करत एक मजदूर के होइस मौत। बताए जाथे के मजदूर ऊपर कोयला के बड़े हिस्सा गिर गइस। मामला म कोल प्रबंधन के लापरवाही आइस आघू। राज्य सरकार ह छत्तीसगढ़ संस्कृति परिषद के करिस गठन। मुख्यमंत्री होही परिषद के अध्यक्ष, जबकि प्रदेश के संस्कृति मंत्री होही उपाध्यक्ष। खैरागढ़ विश्वविद्यालय के कुलपति पद्मश्री ममता चंद्राकर समेत कई नामचीन हस्ती मन ल परिषद म बतौर सदस्य करे गए शामिल। बेमेतरा म एक सनकी पति दिहिस खतरनाक वारदात ल अंजाम। पत्नी ले प्यार के सबूत मांगत हुए पियाइस कीटनाशक, पत्नी के हालत होइस गंभीर। निकाय चुनाव के पहिली भाजपा म घलो दिखत हे फूट। दुर्ग म विधायक के भाषण पूरा होए के पहिली ही सरोज पांडेय के नाम ले शुरू होइस नारा। 300 किलोमीटर के सफर कर रायपुर पहुंचिस बस्तर के पार्षद। राज्यपाल ला अपन वार्ड के बताइस समस्या, महापौर अउ शासन प्रशासन ऊपर लगाइस सौतेला व्यवहार करे के आरोप। पुणे म महात्मा फूले के 131वीं पुण्यतिथि म अखिल भारतीय महात्मा फूले समता समारोह परिषद के राष्ट्रीय अध्यक्ष छगन भुजबल मुख्यमंत्री भूपेश बघेल ला महात्मा फूले पगड़ी, मानद साल अउ स्मृति चिन्ह दे के करिस सम्मानित। कोरोना के नवा वेरिएंट ओमिक्रॉन ले बचाव बर विभाग शुरू करिस अपन तियारी। बीमारी लक्षण आए म 7 दिन के भीतर टेस्ट कराए बर दिए गए निर्देश। कोरोना के डेल्टा वेरिएंट ले ज्यादा खतरनाक कहे जाथे ओमिक्रॉन। मुंगेली के लोरमी क्षेत्र म एक बार फेर होइस न्यूज़ 36 के खबर के असर। लोरमी ब्लॉक के ग्राम पंचायत सुकली सरपंच नोहर सिंह राजपूत द्वारा फर्जीवाड़ा करे जाए के प्रमुखता ले चैनल म देखाए गए रहिस खबर। खबर चले के बाद अब लोरमी मुंगेली प्रशासन करिस कार्रवाई। आरोपी सरपंच नोहर सिंह राजपूत के खिलाफ दर्ज कराइस एफआईआर। फिलहाल आरोपी सरपंच के पुलिस द्वारा नइ करे गए गिरफ्तारी। छत्तीसगढ़िया क्रांति सेना के प्रदेश व्यापी विरोध प्रदर्शन के आह्वान म मुख्यमंत्री भूपेश बघेल के करिन पुतला दहन। राजभाषा दिवस के अवसर म छत्तीसगढ़िया क्रांति सेना जिला बलौदाबाजार के द्वारा भाटापारा के गौरव पथ स्थित छत्तीसगढ़ महतारी चौक म सरकार द्वारा स्कूल म गुजराती भाषा पढ़ाए जाए के संबंधित आदेश के विरोध म आदेश के प्रति म भूपेश बघेल के भाटापारा शहर म करिन पुतला दहन। ए बेरा म चंद्रकांत यदु, भूपेंद्र सेन, सुरेंद्र यदु, आकाश यदु, क्रांति सेना के कार्यकर्ता मन रहिन भारी संख्या म उपस्थित। वैदिक महाविद्यालय सीपत म होइस युवा खेल प्रोत्साहन स्पर्धा के समापन। 50 गांव के खिलाड़ी मन कई स्पर्धा म भाग लेके देखाइस अपन जौहर। ग्रामीण क्षेत्र म प्रतिभा के नइ हवय कोनो कमी। प्रतिभा के प्रदर्शन कर बढ़ चढ़ के स्पर्धा म भाग लेत हुए माता पिता के नाव रोशन करे जाए बर अतिथि मन करिस आह्वान। बेहतर प्रदर्शन करइया खिलाड़ी मन ल शील्ड, मेडल, ट्रॉफी ले करे गइस सम्मानित। मौका म हाईकोर्ट अधिवक्ता संघर्ष पांडे सहित विभिन्न स्कूल के संचालक मन रहिन मौजूद। अखिल भारतीय कांग्रेस सेवा दल के लालजी भाई देसाई के आदेश म प्रदेश अध्यक्ष अरुण ताम्रकार द्वारा झंडा वंदन के करे गइस कार्यक्रम। संगे संग मनाए गइस मितानिन दिवस। मितानिन मन ला साड़ी, श्रीफल दे के करे गइस सम्मानित। कार्यक्रम म मुख्य अतिथि के रूप म कांग्रेस सेवा दल प्रदेश अध्यक्ष अरुण ताम्रकार अउ किसान कांग्रेस प्रदेश अध्यक्ष रामविलास साहू के संग जनप्रतिनिधि अउ आम जन होइस शामिल। कुंगफू मार्शल आर्ट के महान खिलाड़ी ब्रूसली के जन्म दिवस सूरजपुर जिला कराटे संघ के द्वारा मनाए गइस। सेल्फ डिफेंस ऑर्गेनाइजेशन ऑफ छत्तीसगढ़ के अध्यक्ष सिहान वरुण पांडे के निर्देशानुसार जिला कराटे संघ सूरजपुर के मार्शल आर्ट के प्रशंसक अउ खिलाड़ी मन मिलके मार्शल आर्ट के ज्ञाता अउ नौ बार विश्व विजेता रहे ब्रूसली के धूमधाम से मनाए गइस जन्मदिन। कराटे खिलाड़ी मन ब्रूसली ला मानथे अपन आदर्श। छत्तीसगढ़िया क्रांति सेना के प्रदेश व्यापी विरोध प्रदर्शन के तहत खरोरा म करे गइस सीएम भूपेश बघेल के पुतला दहन। छत्तीसगढ़ी राजभाषा दिवस के अवसर म छत्तीसगढ़ी म पढ़ई अउ लिखई कराए जाए बर उठाए गइस मांग। गुजराती म पढ़ाई के जांजगीर जिला द्वारा जारी करे आदेश के करे गइस विरोध। सीपत म कैवल्य योग धन्वंतरी बायोसाइंस अउ एक निजी शिक्षण संस्था के तत्वाधान म आयुर्वेद ही जीवन के तहत करे गइस निःशुल्क स्वास्थ्य शिविर के आयोजन। सैकड़ों लोगन स्वास्थ्य जांच करात हुए लिहिन स्वास्थ्य वर्धक जानकारी। दूरस्थ ग्रामीण अंचल के लोगन मन उठाइन शिविर के लाभ। पंचकर्म चिकित्सक डॉक्टर आर के गुप्ता सहित अन्य डॉक्टर मन रहिन मौजूद। धान खरीदी के 2 दिन पहिली 29 नवंबर ले डाटा एंट्री ऑपरेटर मन शुरू करही अनिश्चितकालीन आंदोलन। छत्तीसगढ़ राज्य समर्थन मूल्य धान खरीदी ऑपरेटर संघ के प्रांतीय आह्वान म कब होही न्याय के तहत 29 नवंबर के दू सूत्रीय मांग ल लेके अनिश्चितकालीन आंदोलन म बिलासपुर जिला के ऑपरेटर मन हड़ताल म जाए के लिहिस निर्णय। मुंगेली जिला के सरगांव नगर म टीकाकरण के महाअभियान के तहत रात के 10 बजे तक लगाए गइस कोरोना के टीका। एक दिन पहिली ले नगर पंचायत स्टाफ अउ मितानिन मन घरोघर जाके टीका लगवाए के करिस अपील, जेकर महाअभियान म देखे ल मिलिस साफ असर। नगर पंचायत के सीएमओ सहित मितानिन अउ पूरा स्वास्थ्य स्टाफ मिल के रात 10 बजे तक करिन कोरोना के वैक्सीनेशन। वरिष्ठ पुलिस अधीक्षक प्रशांत अग्रवाल के निर्देशानुसार खरोरा थाना अंतर्गत अवइया 103 गांव के कोटवार मन ल थाना म बुला के बहुत अकन विषय म करे गइस चर्चा। बाहिर ले अवइया व्यक्ति मन के जानकारी, गांव म होवइया कोई भी विवाद के तुरंत जानकारी, गांव म कोई भी प्रकार ले होवइया गैर कानूनी कार्रवाई के जानकारी, किरायादार मन के जानकारी, बढ़त साइबर क्राइम के जानकारी जइसे कई विषय म चर्चा के दौरान दिए गइस जानकारी। एकर साथ ही सब्बो कोटवार मन के करे गइस सम्मान। अभी बेरा हे छोटकुन ब्रेक लेहे के, ब्रेक के बाद फेर मिलबो। आप मन कहूँ जाहू झन, देखत रहा आप मन के अपन चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।